संगवारी मन ला राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज के नए व्लॉग में आप मन के स्वागत हे। मैं यहाँ हूँ अभी पिक्चर देखे बर। तो कौन सी पिक्चर, चल आप ला दिखाए हम यहाँ संडे के दिन पिक्चर अभी कौन से हे तेला अभी बुकिंग कराते हैं। टिकट ला दिखाथन अंदर में। ये मन आहन, अब देख सकत हव, ये हरे वेंकटेश्वर टॉकीज, भिलाई के पावर हाउस के पिक्चर के पोस्टर आप ला दिखाए हम यहाँ। तो ये है संगवारी, देख सकत हव, ये दे ही पिक्चर और पोस्टर। अभी चलत हन हमन ओ डहन, अंदर चलथन। तो संगवारी, ये है देख सकत पिक्चर पोस्टर, अंदर आ गे ना हमन हा। और टॉकीज के नज़ारा आप ला बाहर से ही दिखाए था, अंदर घुस गे ना हमन, मतलब ओकर जाबो बालकनी। शोले पोस्टर में चटके हे। अब ये तरफ सीढ़ी से जाबो अपन मन ह। ये डायमंड क्लास वाला में देख सकत हव, ये सीढ़ी ले भी निकलबो। कौन कौन आहे? मोक्ष आहे। ये दे, अब एक झन नी लाहन, तो साल नी लाहन हमन हा। कहाँ चार चार सवारी आबे? तेकर नी लाहन। चार सवारी में कहाँ लाबे जी? ये पूरा नहीं रोवत नहीं सर। काबर रोवत रहिस रे, बता। एला ले, ओला लेगी के। देख ला, चला, ऊपर डाहन जाबो। तो संगवारी मन ऊपर जावत हन अभी डायमंड वाला क्लास में। आप ला ऊपर दिखाए था मैं, है दे। तो ये हरे देख सकते कैंटीन बने हवे। अभी टिकट दिखा तो अंदर घुसबे मन हा। तो संगवारी अभी अंदर जात हन, पिक्चर चालू हो गए, हमन पछुआ गेन तइसे लगत हे। अंदर चलथन, ओकर दिखाबो। तो संगवारी अभी मध्यांतर के समय होए हे, तो हमन हा एती आ हवन ये समोसा वमोसा लेगे बर। पिक्चर तो जैसे सुने तैसे जबरदस्त हवय। कहाँ गए हमर मोक्ष, भगा गे का, तो समोसा वमोसा लेके चल दिस। ए, चलत हन अंदर, आप ला दिखात हन पूरा। जब पिक्चर खत्म होही संगवारी हो, तेकर बताहूँ कैसे लगिस तेला, है ना, अच्छा से। शुरू में गाना चलिस ते ह, पइसा छुटा गे, तो आप मन एक बार जरूर आओ, पिक्चर ला देखो। अभी लंच के समय हो हवय, देख सकत ह पूरा अंधेला अंधेला हे। मोक्ष ह कहाँ हे ते दिखात हन यहाँ। अरे सीढ़ी, सीढ़ी में लाइट वाइट जलत हे। हमन वहाँ बैठे दिखात हन। यही दे निकालत हे, काला निकालत हे? हैं? तो संगवारी हो, पिक्चर खत्म हो गया, अब हमन निकलत हन यहाँ से। देख सकत हन, पिक्चर के पिक्चर है। चल निकलत हन, चल। तो संगवारी हो, हमन निकल के पिक्चर खत्म हो गया। पिक्चर देख के अच्छा भी पिक्चर है, मैं पूछा था रुक गए। कैसा लगे पिक्चर? मोक्ष, मोक्ष, कैसे लगिस हे? बेकार लगिस हे? सिर्फ देखे तरह नहीं आ रहे हैं। वो तरफ पब्लिक मन ला देख सकत हव, सब फोटो वोटो। ओए, हैं? ओए, द संगवारी आहे, आप मन ला देखात हंव दे, द संगवारी चैनल के। देख सकत संगवारी हो भीड़ ला। चलो संगवारी हो, निकलथन। आहा तो मन ह कार वार खड़े ते हन, बाहर जावत हे। ये तरफ पूरा पब्लिक सब इंटरव्यू लेवत हे भाई। और यह हरे टाकीज बसंत, न्यू बसंत करके टाकीज आप ला दिखाए थे, भिलाई के पावर हाउस। देख सकत हो संगवारी भीड़ ला, वो तरफ भी फ्लाइट टाइम्स वाला इंटरव्यू लेवत हवय। संडे के दिने काहे ज़्यादा भीड़ ओतेक तो नहीं लगत मोला, लेकिन पिक्चर जबरदस्त है। आप मन नहीं आहो तो एक बार जरूर आहू और देखो पिक्चर। बता ना कैसे लगिस पिक्चर ह? तभो ले आंसू आइस ते नहीं, तेला भर बता दे बस। हैं? आंसू आइस ते नहीं मोक्ष? तोला तो मतलब नहीं रहिस कुछ देखे के। कैसे? तो संगवारी, हमन पिक्चर तो देख दे हन, लेकिन पिक्चर अतका मस्त है कि पूछ झन। लेकिन भीड़ ज़्यादा नहीं है, काहे एकर बारे में ज़्यादा जानकारी नहीं है सब ला अभी। अगर मोर वीडियो के माध्यम से जेला जानकारी होगिस होही, तो पिक्चर देखे बर जरूर आहू। वैदेही पिक्चर है नाम, और न्यू बसंत टाकीज में लगे है भिलाई के। अभी हमन अब जाबो घर। ऐसे खाली खाली दिखत स्टैंड मन पूरा खाली हवे, और हमार गाड़ी आहात है। तो कैसे लगिस वीडियो ह, कमेंट करके जरूर बताहू। छोटे से वीडियो बनाहूँ आप जानकारी बर। संडे के दिन हमन आए रहे हवन, ये दे। तो मोला दो विदा आज के लिए। जय जोहार, जय छत्तीसगढ़। वीडियो देखे बर आप सबके धन्यवाद।